आप सबो झन ला बिहनिया के जोहार हे। मैं हूँ जागेश वर्मा और आप सबके स्वागत है मोर मिनी व्लॉग में। मैं सोचत हूँ कि रोज ऐसे मिनी व्लॉग बना के डालूँ आप मन बर। ये देखो, आज हमन मसूर सब्जी बने रहिस घर में और बहुत चटाकेदार, एकदम खट्टम बनाए रहेन, मज़ा आ गे। और मैं एला ओट्स के साथ खात हूँ। थोड़ा वियर्ड है लेकिन मज़ेदार है। कोशिश करेंव मैं हा, लेकिन संगवारी हो एकदम गरम रहिस हे, जरगे जरगे, बट टेस्ट लाजवाब, लजीज। और ओट्स के साथ तो वियर्ड कॉम्बिनेशन है, लेकिन मज़ा आइस खा के, तो मन भर के खाएंव मैं हा। फिर मैं हा चल देंव थोड़ा से सलोन, और ये भैया है जेन हेयर कटिंग करथे हमन मन के, चाय पिलाइस एकदम जानदार तरीका के। ये हमन वेट करत रहेन अपन बारी के, और रीना the makeup artist भी आए रहिस अपन भाई सन आज बाल कटवाए बर। और ये हमर हीरा भैया है जे हमर मन के बाल काटथे। रीना देखो हेयर स्पा करात हे, और ये मैं अपन बारी के इंतज़ार करत हूँ कि कब मोर बारी आही। फिर वेट करत करत मोर दोस्त आ गे रहिस, तो मैं ओकर साथ थोड़ा गिंजरे ल चल दे रहेंव। अउ ये मोला छोड़ दिस सलून में वापस, अउ घर जात हे। रीना अपन बाल कटा दिस, टूरी सुंदर दिखत हे। मैं भी घर आके तैयार हो गेंव। कैसे लगत हूँ संगवारी हो बताहू, मोला कहीं जाना रहिस तेकर सेती। और फिर ओकर बाद मैं कुछ रिकॉर्ड नहीं कर पा हूँ। मैं सोचत रहेंव कि कुछ रील बनाहूँ करके, लेकिन फिर सोचेंव कि कल बनाहूँ, आज सो जथों करके, काबर कि रात बहुत हो गे रहिस, मैं बहुत थक गे रहेंव। तो आज बर बाय बाय, गुड नाइट, बने रहू, प्यार देत रहू, मया दुलार देत रहू।